एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। मिशन यूथ दी मुमकिन स्कीम तैह्त जम्मू कश्मीर दे 250 नौजवानें गी कल लौह्कियां कमर्शियल गड्डियां उपलब्ध करोआइयां गेइयां। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे नौजवानें दिएं आसें तांगें गी पूरा समाज च क्रांतिकारी सुधार ते बदलाव आंदा जाई सकदा ऐ। मनोज सिन्हा होरें घरें, कोठें ते शैह्री विकास सरबंधी मैह्कमे दी कारकर्दगी दा जायजा लैता। 9 करोड़ 86 लक्ख रपें दी लागत कन्नै नरवाल मंडी दे आधुनिकीकरण ते 9 करोड़ 23 लक्ख रपें कन्नै डोगरा चौक कोला केसी चौक तगर सड़क दे सुधार कम्में समेत केईं परियोजनाएं दा इस सरिस्ते राएं शुरुआत ते उद्घाटन बी कीता। एलजी होरें आखेआ जे पंचायतें गी डिजिटल माध्यम राएं जेह्ड़िएं ग्राम इलाकें च लोकें दी जीवन स्तर गी उबड़ा चुक्केआ जाई सकदा ऐ। उनें 44 डिजिटल विलेज सेंटरें दा इस सरिस्ते राएं उद्घाटन कीता। ते मुल्ख भरै च ईद उल अजहा दा त्यौहार अज्ज श्रद्धा भाव कन्नै मनाया जा'रदा ऐ। खबरें दी तफसील थमां पैह्ले इक सनेहा। राष्ट्र ने 18 ब'रे कोला मती बरेस दे लोकें गितै 21 जून 2021 थमां सरकारी केंद्रें च मुफ्त कोविड-19 टीकाकरण अभियान च तेजी आंदी ऐ। अस युवा श्रोताएं गी सलाह दिन्ने आं जे ओह् टीका लोआई लैन। साढ़े श्रोताएं गी इब्बी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् सुरक्षा उपाएं च कमी नेईं करन, की जे कोविड दा साढ़ी जिंदू पर खतरा अजें बी बने दा ऐ। मेहरबानी करियै जेकर बाह्र जाना ते जरूरी नेईं ऐ तां घरें च गै र'वो ते सखल्ले उपाऽ जारी रक्खो। मूंह पर मास्क लाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख करी ध्यान देओ ते कोविड थमां बचाऽ आह्ला टीका लोआओ। कोविड मतल्लक कुसै जानकारी ते मार्गदर्शन गितै तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरै पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 1011, 23978046 ते 1075। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल शेरे कश्मीर अंतर्राश्ट्रीय कन्वेंशन सेंटर श्रीनगर च लोआए गेदे इक कार्यक्रम दौरान केंद्र शासित प्रदेश दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां 250 नौजवानें गी मिशन यूथ कार्यक्रम दी मुमकिन स्कीम दे तैह्त लौह्कियां कारोबारी गड्डियां भेंट कीतियां। इस मौके अपने संबोधनै च उनें आखेआ जे साढ़े नौजवानें अंदर बेशुमार ऊर्जा, प्रतिभा ते समर्थ मजूद ऐ, पर लोड़ ऐ उंदी इस क्षमता, इस ऊर्जा गी स्हेई दिशा देने दी। ते इस्सै गल्लै गी ध्यानै च रखदे होई सरकार मिशन यूथ ते होर केई उद्यमिता ते स्वरोजगार सरबंधी स्कीमें तैह्त हुनर विकास, रोजी रुट्टी कमाने ते नौजवानें गी कम्मै पर लाने सरबंधी केई कार्यक्रम चला करदी ऐ। उनें आखेआ जे इनें सब्भनें कार्यक्रमें दा सांझा ते मुंढला मकसद जम्मू कश्मीर दे नौजवानें गी कम्म रोजगार दे मौके उपलब्ध करोआना, उद्यमिता ते स्वरोजगार दे क्षेत्रै च अपने पैरें पर खड़ोने दे काबल बनाना ते उंदे लेई रोजी रुट्टी कमाने दे सुद्दे मौके ते जरिये पैदा करना ऐ। इस मौके मिशन यूथ कार्यक्रम दे मुक्ख कार्यकारी अफसर शाहिद इकबाल चौधरी होरें दस्सेआ जे जम्मू कश्मीर बैंक ने दुआर सरबंधी CGTMSE शुल्क माफ करियै इक विशेष पैह्ल कीती ऐ, जेह्दे नै इक मामले च लाभार्थी गी 70,000 रपेऽ तगर दा बाद्धू फायदा होई सकदा ऐ। मुमकिन स्कीम दे लाभार्थियें गी औसतन कोई 2.5 लक्ख रपेऽ दी रियायत सब्सिडी दा लाह् थ्होंदा ऐ, जेह्दे चा 10% दा खर्चा मिशन यूथ चुकदा ऐ, 10% उत्पादक ते बाकी बैंक आसेआ माफ कीता जंदा ऐ। पंचैतें गी डिजिटल माध्यमें राएं जोड़ने ते सार्वजनिक सेवा उपलब्ध करोआने दी व्यवस्था गी होर निग्गर बनाने दे मकसद कन्नै लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल सिविल सैक्रेटेरिएट श्रीनगर च 44 डिजिटल विलेज सेंटरें दा ई-सरिस्ते राएं उद्घाटन कीता। जम्मू कश्मीर सरकार पंचैती राज संस्थानें दे कम्मकाज गी सरकार दे कम्मै कश आह्नने ते ग्रामीण इलाकें दे लोकें दे जीवन स्तरै गी बेहतर बनाइयै उबड़ा चुक्कने लेई केई हीले करा करदी ऐ। एलजी होरें आखेआ जे इस नमीं पैह्ल कन्नै सरकार गी अपनियें स्कीमें ते कार्यक्रमें गी पैह्ले सोआं त्यार ते उपलब्ध इक असरदार सरिस्ते राएं पूरी चाल्ली व्यवस्था आह्ले ढंगै सिर तोड़ चाढ़ने च सखाल होग ते स्कीमें दा लाह् पक्के तौरा पर ते पूरे पारदर्शी ढंगै सिर भलेआं हेठली सतह पर पुज्जना यकीनी बनोग। उनें आखेआ कि हर इक पंचैत गी डिजिटल ढंगै नै उप्परले दफ्तरें कन्नै जोड़ेआ जाग, जेह्दे नै ग्रामीण लोकाई गी बी बुनियादी सरकारी सेवां डिजिटल टैक्नोलोजी दी मदद कन्नै अपने घरें कश गै उपलब्ध होई जाङन। एलजी होरें आखेआ जे सरकार इक बड़ा गै जबरदस्त ते निग्गर संचार ढांचा विकसित करा करदी ऐ, जेह्दे नै हर इक नागरिक गी सरकार दी हर इक सेवा ते जानकारी बड़े गै सखल्ले तरीके कन्नै उपलब्ध होई जाग ते एह्दे च पूरी साफ सुथराई ते पारदर्शता बी यकीनी बनोग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अधिकारियें गी निर्देश दित्ता ऐ जे अगस्त म्हीने कोला पैह्ले-पैह्ले जम्मू कश्मीर दे सब्भनें जिलें ते विभाग अध्यक्षें गी ई-आफिस प्लेटफार्म पर लेई आंदा जा। उनें अग्गें आखेआ जे इक ऐसी व्यवस्था त्यार कीती जा जेह्दे नै सब्भनें सरकारी मलाजमें दा कम्मकाज आनलाइन मोड उप्पर लेई आंदा जाई सकै। एलजी होरें कल जेके स्वैन प्रोजेक्ट दे पैह्ले गेड़ दा उद्घाटन कीता, जेह्दे तैह्त इस प्रोजेक्ट दे 40 ब्लाक मुख्यालयें गी सरकार दे सपुर्द कीता गेआ। स्वैन प्रोजेक्ट इक ऐसी व्यवस्था ऐ जेह्ड़ी समूलचे केंद्र शासित प्रदेश च डेटा, आवाज ते वीडियो संचार दी रीढ़ दा कम्म करदा ऐ। एह्दा मकसद सरकारी मैह्कमें गी संचार दा इक सरिस्ता सांझा प्लेटफार्म उपलब्ध करोआना ऐ, जेह्दे नै जानकारी दा सखल्ला आदान प्रदान होई सकै ते सब्भनें दे कम्मै च आसानी दे कन्नो-कन्नी पारदर्शता ते जवाबदेही बी यकीनी बनी सकै। एलजी होरें कल कोविड डैशबोर्ड दी बी शुरुआत कीती, जेह्दे राएं कोरोना दे मामलें दा बधना घटना, टीकाकरण दी प्रक्रिया, तुलनात्मक समीक्षा, जांच, जिला डैशबोर्ड ते जिलें बश्कार तुलना बगैरा सारी जानकारी तफसील च उपलब्ध होई सकदी ऐ। जम्मू कश्मीर सरकार नमियें तकनीकी काडें दी मदद कन्नै ते बुनियादी ढांचे गी भविक्ख दियें जरूरतें दे स्हाबै विकसित करियै केंद्र शासित प्रदेश च शैहरी जीवनै च बड़ा मता सुधार ते बदलाव आह्नने गितै मिशन दी भावना कन्नै कम्म करा'रदी ऐ। एह् गल्ल उनें कल सिविल सैक्रेटेरिएट श्रीनगर च घरें मकानें ते शैहरी विकास सरबंधी मैह्कमें दी जायजा मीटिंग दी सदारत करदे होई आखी। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर च होने आह्ली तरक्की ते बदलाव छड़ा कागजी नक्शें पर गै नेईं, जमीनी सतह पर बी लब्भना लोड़चदा। शैहरी इलाकें लेई विशेष पैह्लकदमिएं ते मती तरजीह आह्लिएं फ्लैगशिप स्कीमें दा लाह् जमीनी सतह तगर पुज्जै, एह्दे लेई बहुआयामी रौं अपनाइयै कम्म करना लोड़चदा, तां जे जम्मू ते श्रीनगर दौनें शैहरें गी स्मार्ट सिटी दे तौरा पर विकसित करने दा लक्ष्य तौले हासल कीता जाई सकै। इस मौके जम्मू नगर निगम दी खलाफवर्जियें सरबंधी इक ऐप दी बी शुरुआत कीती गेई, जेह्दे राएं खलाफवर्जी इंस्पैक्टरें राएं गैर कनूनी तौरा पर निर्माण कम्में दे बारे च जानकारी दित्ती जाई सकोग। एह्दे अलावा JK LED street light complaint app दी बी शुरुआत कीती गेई, जेह्दे नै गैलियें, सड़कें पर बिजली दे खंभें पर लाटू खराब होने जां लाइट दस्तयाब नेईं होने बारै जानकारी ते इसी ठीक करने दी प्रक्रिया बी सखल्ली बनी जाग। एह्दे अलावा उनें किश होर परियोजनाएं दा ई-सरिस्ते राएं नींह पत्थर बी रक्खेआ, जिंदे च 9 करोड़ 86 लक्ख रपें दी लागत कन्नै नरवाल फ्रूट ते सब्जी मंडी दा आधुनिकीकरण ते 9 करोड़ 23 लक्ख रपें दी लागत कन्नै डोगरा चौक कशा लेइयै केसी चौक तगर सड़कै दा सुधार कम्म शामिल ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। ईद उल अजहा दा त्यौहार मुल्ख भरै दे बक्ख-बक्ख हिस्सें च अज्ज मनाया जा'रदा ऐ। मती सारी थाह्रें पर लोकें दे किट्ठ नेईं लाए जा'रदे। कोविड-19 आह्ली महामारी दे मद्देनज़र ईदगाह ते मसीतें च मते लोक किट्ठे नेईं होआ'रदे न। मते सारे धार्मिक नेताएं लोकें गी त्यौहार सरकार आसेआ जारी दिशा निर्देशें मताबक मनाने दी अपील कीती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर दे लोकें गी ईद उल अजहा दे पवित्र मौके पर मुबारकबाद दित्ती। अपने सनेह च उपराज्यपाल होरें आखेआ जे त्यौहार आपसी भाईचारे ते समाज दे हर वर्ग प्रति दया दी भावना गी दर्शांदा ऐ। उनें आखेआ जे त्यौहार आपसी सौहार्द गी बढ़ावा देने ते सब्भनें वर्गें च मेलजोल गी बी बल दिंदा ऐ। उनें गलाया जे ईद दा त्यौहार केंद्र शासित प्रदेश दे लोकें लेई खुशहाली ते प्रगति लेइयै औग। उनें इस मौके पर सब्भनें दी नरोई सेह्त दी कामना बी कीती। मौजूदा स्थिति दे मद्देनज़र लेफ्टिनेंट गवर्नर होरें हर इक सोआं अपील कीती जे ओह् कोविड सरबंधी नियमें दी पालमा करन, कोविड मताबक लोड़चदा व्यवहार अपनान ते ईद दी नमाज घरें च गै अदा करन ते सुरक्षित रौह्न। जम्मू कश्मीर च कल नोवल कोरोना वायरस दे 88 नमें मामले सामने आए। इंदे चा 35 जम्मू खित्ते थमां हे ते 53 कश्मीर खित्ते थमां। इनें नमें मामलें दे सामने औने मगरा कोविड दे कुल तस्दीकशुदा मामलें दी गिनतरी प्रदेश च 3,20,112 होई गेई। छे लोकें दी कोविड करी मौत होई गेई, जिंदे चा पंज जम्मू खित्ते थमां हे ते इक कश्मीर खित्ते थमां हा। सेह्त ते मैडिकल शिक्षा मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें जम्मू कश्मीर सेह्त सोसाइटी दी कार्यकारी कमेटी दी उच्च सतह दी बैठक च अध्यक्षता कीती ते कोविड सरबंधी आपातकालीन प्रतिक्रिया ते सेह्त सरिस्ते दी त्यारियें सरबंधी पैकेज दे गेड़ 2 दी सिविल सचिवालय श्रीनगर च खीरी रूप दित्ता। इस बैठक दौरान बोलदे होई अटल डुल्लू होरें अफसरें गी अपने जतन दूने करने ते मौजूदा संसाधनें दा संभावित त्री लैह्र कन्नै निब्बड़ने लेई इस्तेमाल करने पर जोर पाया। उनें ईसीआरपी दा इस्तेमाल बेहतर ढंगै सिर करने लेई आखेआ तां जे जम्मू कश्मीर दे सेह्त ढांचे गी होर बेहतर करने लेई गलाया। बच्चें दी सेह्त सरबंधी दिक्खभाल आह्ले तंत्र गी होर बेहतर करने दी जरूरता पर बल दिंदे होई डुल्लू होरें बच्चें लेई आईसीयू, जच्चगी आईसीयू ते होर सरबंधी वार्ड गी बी सब्भनें जिला अस्पतालें च तौले थमां तौले चालू करने लेई आखेआ। उज्ज दरेआ च आए दे चानचक्क हाड़ करी फसे दे पंज लोकें गी कठुआ दे जिला प्रशासन नै बचाई लैता ऐ। जिआं जे गै जिला नियंत्रण कक्ष गी इस बारै जानकारी थ्होई तां कठुआ प्रशासन नै फौरी कार्रवाई कीती ते एसडीआरएफ दी टीम गी तैनात कीता। भारती वायु सेना दे इक हेलीकाप्टर गी बी कम्मै आस्तै लाया गेआ। भारती वायु सेना दे हेलीकाप्टर नै दो डोआरियें च पंज लोकें गी सफलतापूर्वक बचाया। इस बारै होर जानकारी साढ़े जिला संवाददाता थमां। उज्ज दरेआ दे कंढै बस्से दे घाटी ग्रां दे लगभग 10 घर ऐसे न जेह्ड़े कि पानी दी चपेट च आए दे न और एह् लोक अपने घर-बार छोड़ियै दूई थाह्रै पर जाने दी त्यारी करा करदे न। तोआईं प्हाड़ी इलाके च केइयें थाह्रें पर बिजली दी सप्लाई पूरी चाल्ली ब्हाल नेईं होई सकी ऐ, जेह्दे कन्नै बी आम लोकें गी परेशानी दा सामना करना पवा करदा ऐ। कठुआ थमां प्रदीप कुमार शर्मा। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। मिशन यूथ दी मुमकिन स्कीम तैह्त जम्मू कश्मीर दे 250 नौजवानें गी कल लौह्कियां कमर्शियल गड्डियां उपलब्ध करोआइयां गेइयां। मनोज सिन्हा होरें घरें कोठें ते शैह्री विकास सरबंधी मैह्कमें दी कारकर्दगी दा कल जायजा लैता। एलजी होरें आखेआ जे पंचैतें गी डिजिटल माध्यमें कन्नै जोड़ियै ग्रामीण इलाकें च लोकें दे जीवन स्तरै गी उबड़ा चुक्केआ जाई सकदा ऐ। ते मुल्ख भरै च ईद उल अजहा दा ध्यार अज्ज पारंपरिक श्रद्धा भाव कन्नै मनाया जा'रदा ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।